नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो मोर मितान यूट्यूब चैनल। हाँ, जय जोहार, जय छत्तीसगढ़। सर, जैसे अभी महूँ कुंवारा तहूँ कुंवारी फिल्म टाकीज में अभी लगे हे, और टाकीज में लगे हे, ओखर अलावा भी दर्शक मन ह पूछथे कि यूट्यूब में कब अपलोड होही, तो यूट्यूब में कब अपलोड होही, एखर कारण ला आप मन बताहू कि काबर अपलोड नहीं होय हमर छत्तीसगढ़ी फिल्म ह जल्दी से, तो दर्शक मन ला आप मन एखर जवाब दे दो सर। बहुत खेद के बात है कि बार बार मोला भी दर्शक मन, आप मन ला भी पूछत रहिथे कि फिल्म कब है यूट्यूब में, लेकिन आप मन ला ये बता दो कि हमर मन के थिएटर बहुत कम है, 30-35 थिएटर में हमन ला अतेक बड़े फिल्म चलाए ल पड़थे, फिर मेला चलथे साल भर, वो मेला में चलाए ल पड़थे, तब जाके हमर फिल्म के रिकवरी होथे। तो अगर साल भर हमन ये सब चीज़ नहीं करबो तो हमन के रिकवरी नहीं होई। वो रिकवरी कब हो सकथे? जब आप मन फिल्म देखना चालू करो। अगर 30 सेंटर में आप मन, छत्तीसगढ़ के जनता 2.5 करोड़ है, अगर 1%, मतलब 1% बोलत हों मैं, 1 करोड़ भी नहीं बोलत हों, ओखर भी 1% के भी 0.1% भी पब्लिक, मतलब 1 लाख पब्लिक भी अगर छत्तीसगढ़ी फिल्म देख ली ना, तो भी लमसम कलेक्शन होने वाला है। मतलब मैं बता नहीं सकूँ कि एकदम छोटे से कैलकुलेशन है, अगर 2.5 करोड़ में अगर 10-20 लाख पब्लिक, 10-20 लाख जनता अगर छत्तीसगढ़ी फिल्म देख लिस ना, तो आप मन नहीं समझ सको कि कलेक्शन कहाँ से कहाँ चले जाही। कलेक्शन अच्छा जाही तो हमन घर में का रख के का करबो ना, हमन अगला हफ्ता यूट्यूब में डाल देबो, काबर कि हमर फिल्म नौ फेमस होही। हमन ला, हमर से मजबूरी है भाई कि छत्तीसगढ़ी दर्शक फिल्म देखे से थोड़ा सा चूकत हे, ओमन ला कुछ, you know, थोड़ा से अफवाह हो गए है कि यार फिल्म ऐसे होथे वैसे होथे, तो ये एक अपवाद हो गए ओखर मन बर। ओखर सोच बदलना है, सोच बदले मन आप मन ला फिल्म खुद देखे ला पड़ी। तो आप मन थिएटर तक पहुँचो, अगर हमर के कलेक्शन अच्छा आ जाही, हमर मन के रिकवरी हो जाही, अगले हफ्ते हमन डाल देबोन यूट्यूब में। घर में रखे के का शौक है हमन ला? सर, हमर मोर मितान यूट्यूब चैनल लगातार छत्तीसगढ़ी फिल्म के प्रमोशन करथे, तेखर बारे में आप मन का कहना चाहो? बहुत बहुत धन्यवाद मोर मितान चैनल के। मैं पिछले भी हमर मन के जो भी बाइट्स वगैरह, जो भी आथे, बहुत अच्छा रिस्पॉन्स मिलत हे, आप मन पब्लिक तक के हमर मन के संदेश पहुँचात हो, तो बहुत बहुत धन्यवाद मोर मितान चैनल। जय जोहार। धन्यवाद। जय जोहार।